अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। पुण्य परब कार्तिक पुन्नी आज। कार्तिक पुन्नी के अवसर म महादेव घाट म मुख्यमंत्री लगाइस आस्था के डुबकी। मनेंद्रगढ़ के बिरौरी डांड म एक अचरज भरे मामला आइस आघू। गौठान स्थल म नलकूप खनन बर होए बोर म पानी के बाद निकलिस आग के लपट। अंबिकापुर के लुंड्रा इलाका म कारोबारी के लइका मन ल बंधक बना 5 लाख के होइस लूट। पांच हथियारबंद आरोपी मन लूट के घटना ल दिहिन अंजाम। पुलिस नाकेबंदी कर आरोपी के तलाश म जुटिस। जशपुर इलाका म 14 हाथी के दल मचावत हे उत्पात। पाछू 3 दिन म हाथी दल मन छह घर ल करिन तहस नहस। 10 गांव के लोगन मन दहशत म करत हे रतजगा। कोरिया जिला के केसगवां पंचायत म होइस न्यूज़ 36 के खबर के असर। बिगड़े हैंडपंप के समस्या ल लेके प्रमुखता ले दिखाए गए रहिस खबर। खबर के बाद महिला समाज सुधार कार्य बर थामिस मोर्चा। प्रदेश म धान खरीदी के बेरा शुरू होए के बाद अब बिचौलिया मन हो गए हे सक्रिय। ऑटो अउ छोटे वाहन ले करे जात हे बाहरी राज्य ले अवैध परिवहन। कोंडागांव जिला म 1 महीना के लइका के चोरी होए के 12 दिन के बाद करे गइस बरामद। लइका अपन घर ले हो गए रहिस चोरी। लइका ला लगे टीका ले करे गइस पहचान। प्रदेश म इतवार तक मिलिस 1273 नवा मरीज, त सात लोगन के इलाज के दौरान होइस मौत। 1400 ले ज्यादा लोगन ठीक होके गइन अपन घर। राजधानी रायपुर म लगातार बाढ़त जात हे चाकूबाजी। अपराधी मन के आघू प्रशासन दिखत हे बेबस। पुराना रंजिश के चलते एक युवक के चाकू मार के कर देहे गइस हत्या। महाराष्ट्र सीमा म लगे आरटीओ बैरियर पाटेकोहरा म वाहन चालक मन ले करे जात रहिस अवैध वसूली। महाराष्ट्र निवासी वाहन चालक के शिकायत के बाद तीन आरोपी ल करे गइस गिरफ्तार। आरोपी मन तिर ले 1500 रुपया नकदी अउ सामान करे गइस जब्त। लेन देन के आरोप म कबीरधाम जिला अंतर्गत बाजार चारभाठा चौकी प्रभारी गीतांजलि सिन्हा ल करे गइस निलंबित। संगे संग आरक्षक हेमंत राजपूत अउ आरक्षक आसिफ खान ल एसपी सलभ सिन्हा करिस निलंबित। तीनों ऊपर रुपया पइसा के लेन देन अउ अवैधानिक कार्य ल संरक्षण देहे के लगे हे आरोप। कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया के उपस्थिति म निगम मंडल बर नाव म बनाए गइस सहमति। बांचे निगम मंडल आयोग मन बर किस्त म जारी करे जाही नाव। ठेठ छत्तीसगढ़िया अंदाज बर जाने जाए वाला सीएम भूपेश बघेल कार्तिक पूर्णिमा के महादेव घाट पहुंच के करिस पुन्नी स्नान। पलटी मार के गइस नदिया भीतर, स्नान के बाद करिस दीपदान। प्रदेश म जंगली जानवर बिल्कुल भी नइ हे सुरक्षित, लगातार आत रहिथे तस्करी के मामला। अब धमतरी म तेंदुआ के खाल लेके तस्करी करत आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। फर्जी जाति प्रमाण पत्र के सहारा सरकारी नौकरी करत अधिकारी कर्मचारी मन के खिलाफ अब आवाज होए लगिस बुलंद। अनुसूचित जाति जनजाति के युवा मन पिथौरा म तीन सूत्रीय मांग ल लेके करिस प्रदर्शन। पलारी के ग्राम पंचायत खैरी म पत्रकार ह ग्राम पंचायत खैरी म जानकारी लिए बर गए रहिस, जेला सरपंच द्वारा गाली गलौज अउ जान से मारे के धमकी दिए लगिस। पत्रकार से बात में बताइस के सरपंच ह अपन घर के सामने म गाली गलौज अउ जान से मारे बर धर ले रहिस। साथ म सरपंच के ओकर बेटा ह पत्रकार के मोबाइल कैमरा ल लूट लिए रहिस। पीड़ित पत्रकार ह पलारी थाना म खैरी सरपंच के खिलाफ मामला दर्ज कराए बर पहुंचे रहिस। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।